कि रहुआ बिना ये हो राजा आहार परब लागे सोना दुनिया में राजा जी एगो हवा तू नमूना सबके मरद लेके अजाए बाबा धाम हो राह जोहत सैया हो गइल शाम हो। लेकिन हमरो महादेव को हार सुन ले जब से बेल के पतैया पर लेटर भेजनी नु मेहरारू भी बेटर मिलल गिरे लगरिया एक हक गया हो रे लगरिया धराई दरे लगरिया धराई दरे लगरिया हो रे लगरिया धराई दबलमुआ हो रे लगरिया धराई दबलमुआ जाई बाबा हम न करी हो बाबा हम न करी हम न करी हो बाबा हम न करी रे लगरिया धराई दबलमुआ लगरिया धराई दबलमुआ जाई देवघर नगरी बढ़िया हराई दिए रमिया जाई बाबा धाम नगरी चल बढ़िया हराई दिए रमिया जाई बाबा धाम नगरी बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ तरीका का बोलो सुन ले बनी देवघर में लागल मेला जाए लाए राजा मन तरसेला सुन ले बनी देवघर में लागल मेला जाए लाए राजा मन तरसेला एगो चुनरी नु हो ओ एगो चुनरी एगो चुनरी एगो चुनरी आई दबलमुआ एगो चुनरी आई दबलमुआ जाई बढ़िया हराई दिए रमिया जाई बाबा धाम नगरी भाड़ा ला भाड़ा औरत बड़ी सुंदर भाव में अपना राजा जी से अपना सैया जी से अर्जी लगाओ और कहो तरीका हे राजा जी बोलो ना तहर फरमाइश तो लिखत हमार कॉपी हो रहा गई कोनो बात नहीं के आगे जीजा जी बैठल बारे सुन ले बाटी बाबा
दतन को भंगिया ले आई दतन बाबा धाम जाए के बाद हाँ। रेलगाड़ी से चुनरी भी खरीदे के बाद हरिहर साड़ी भी खरीदे के बाद लहठी चूड़ी भी लेवे के बाद तो हर फरमाइश तो इतना ना बा कि हमारी स्थिति ठीक नहीं के बुझा, लेकिन कैमरा वाला लोग खड़ा बा भाई लोग अगर ज्यादा ज्यादा ना 100 रुपया रुआ लोग मदद कर देती न तो ही पति के इज्जत रह जाए। बड़ा लोग कहले बानी कि बाबा कृपा करले बा कैसन मेहरारू मिलल बा, पता चलल मेहरारू के फरमाइश कितना बड़ा होला। ना बड़ी दुख होला लेकिन सुखो बा काहे कि तू बाड़ू तबे तो हमार परिवार आगे बढ़ी। कि सुन ले बानी बाबा दरबार हो दुनिया के कौन ऐसा कोना बा जहाँ से लोग ना आवत होके जब तहर लालसा बा। आई देखो 200 रुपया जीजा जी के तरफ से आइल हो। जीजा जी के बोलत रही हो कि सुन ले बानी बाबा मुकेश म्यूजिक सेंटर रितेश भैया की तरफ से 500 रुपया उधारे पुरस्कार है। अल्लाह कल बाटे अब सच्चा दरबार बा। हेलो इतना यूट्यूब चैनल लागल बा बम सब लाखों रुपया कमा लो भाई 50 लिया के दो लो सारा जना सुनो तर लो पैसा लिया के जल्दी दो लो सब लोग मुकेश भैया रुआ पहले जल्दी पैसा दे ये तो कलाकारों से ही वाला लो है हतना लो जो बोला के बादो पैसा निकालो देता हो पैसा महादेव से कामना रही कि वालों के कैश नहीं है तो यहाँ से स्कैनर का भी व्यवस्था है। एक मिनट दीदी आइल बानी हां ई तरह को है जीजा जी कितना और वो कहता नहीं कि जीजा जी आइल बनी और मेहरारू वाली बड़ी ना जीजा जी आइल बनी दीदियो आइल बड़ी का। अरे दीदी लोग कंजूस होला पूरा नहीं मानिएगा। हाँ बाकी दीदी बैठल बारी दीदी के भी प्रणाम जय माता दी हर हर महादेव। आप हमेशा खुश मस्त बिंदास रहिए और ऐसा ही बाबा धाम जाइए और जल चढ़ाइए और मस्त रहिए। बाकी कहना क्या है जे जवन मांगे देला भोला भंडारी सब कर आराजी सुनला त्रिपुरारी। एते का मुर्गी लग जाओ तो भाई कैप्टन से मार दी हो बाबा रहुआ ते का ट्राई करी ना पहले रहुआ ना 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 पहले रहुआ मर्द फर्स्ट होला होला ना। हां 1 2 1 2 मुर्गी मार के आ जाए ओकरा बाद हम मार दे।
बार रहो कोशिश कर ली ना कोनो बात ना खड़ा होके डांस कर लिया ही ना ए जगह बोले सच्चे दरबार जी जू जी जा बम बोल बम जी जा बम बोल बम जी जा बम बोल बम जी बम बोल बम आ साली बम बोल बम कि जे जवन मांगे तेरा अल्लाह भोला भंडारी आ सब कर राजी सुनेला त्रिपुरारी आए गो सारी नु हो लेकिन वो मुर्गी मारे के बाद पहले जीजा जान